अरे भाई, उजाळो वेगो न हाल बीनणी नी उठी। बीनणी, ए बीनणी। देखो थे, आजकल बीनणियों रो कोई केणो है। मोरी टेम हेती, जणे मो दिवाळी वेती नी, शौक कने 4 बजे न 3 बजे उठता ने घर में थी वैदो काढता ने, हैं। अमेरी बीनणियों देखो अजे तक हुती है। हाँ, कोई है सासू जी, की हाका करो वेती वेती? अरे बीनणी, घड़ी में टेम देखी कतरा बज्या? ए सासू जी, देखी हूँ, 6 तो बज्या है, घणा थोड़ी बज्या जको। हुवा दो थोड़ी देर तो, मन तो नींद आवे री है। अरे बीनणी, थन थोड़ो घणो ठा पड़े कोनी, हैं? दिवाळी दन टेम माथे उठनो, हैं? नी दागदळ व्याजी हुता रोग। जको दागदळ ही आवे घर में, लक्ष्मी जी आवी कोनी। सुबह वेगी, मैं तो 4 बजे उठती ने, हैं, घर में थी वैदो काढती ने, पोसा फेरती ने, बढ़िया बेनो बोरती ने, हेंग काम करती, शौक शौक ने, के भी दिवाळी लक्ष्मी माता आई, थो हिरकी उजाइली उठो ही कोनी। तो सासू, झाड़ू पोसा मैं तो काले ज कर दिया हेंग। मन ठा है के वेगो नी उठ जावे थे वेती। हाँ तो बींदणी, काले कीधा तो कोई आज नी करे यूं? हेंग उठ ने पेला हिनोन करना, पेला थारो चेहरो थोड़ो हुलो कर दे, हसमुख वेजा। नवे दन नी मुंडो केड़ो उतरियोड़ो जोणे के। हाँ, जाऊँ री सासू, मैं पेला हिनोन करूँ। ई बईन, ए लो, मैं तो भूली ज पी, हैं, वा कली तो लाई कोनी। फूल मोंडना, फूल काणो मोंडो हेंग। बींदणी, ए बींदणी। हाँ, कोई वे सासू जी? अरे बींदणी, कली तो लाई कोनी, फूल मोंडा ने, फूल काणो मोंडो? अरे सासू जी, थोरा जमाना गिया कली रा। अमे काणो फूल मोंडो? मैं तमारे लेने आई हूँ वो चिपकावा रो स्टिकर। माथे बढ़िया रंगोली वण्योड़ी है। अबार पेपर आगो लीधो न चिपकायो के ओ वण्यो काम। अन बींदणी यूं कर, वो रू लाइन दे जो मैं बैठ बैठ हेंग वाटो कर दूं। जको हेंग सोम रा दीवा लगावा जणे दीवा बढ़िया लगावणा, हेंग पूरा घर में आवणा सीजे, अतरा दीवा लगावणा। अरे सासू जी, क्यों दीवा रो देण करो? हैं, थोन ठा है, वे थैली में पड़ी, मैं तो लाइटो लेने आई बढ़िया, जको हेंग लाइटो लगाई दो। अन थोन ठा है सासू जी, लाइटो केड़ी लेने आई? बढ़िया ऊसी दुकान हेती, मोटी दुकान, वटू लेने आई। हाँ। अरे बींदणी, अबे हेंग यूं थोरा जड़ा यूं करा ढूक जाई नी, हैं? वेड़ी चाइना री लाइटो जको वे लाई लाइन लगावो, यूं नी के घर में दीवा लगावो। अरे वे दीवा वाला लाई बैठा रेवे, हैं, वणा री उम्मीद लेने आवे के मोई दीवा वेसो न मोरी टाबरो न मिठाई ले जावो घरे, हैं? तो वणा कुण दीवा लेणा सीजे नी, लाइटो लेने आई मैं तो। अरे सासू जी, वणा कुण कुण ले? हैं? आपणे पया वाला अतरा मोटा आदमी, तो वणा कुण लो जणे, आपण हरम नी आवे रोड माथे लो जणे। बींदणी, मैं थने कोई क्यो, लाइटो सो लाई, थू जा मैं के, जको दीवा लेने आव। ने रोड माथे बैठा वे जणो कुण लेने आईजे, ने हमें थो 50 रुपया वत्ता देने आईजे, भाव ताव नी करावणो। देख बापड़ा कतरी मेहनत मजूरी करे, ने वणावे, ने वेसे लाई, हैं? के वणो री टाबरो ने मिठाई हो ने बीजा ने। हाँ, आपो पया वाला तो आज ओ लायो ने ओ लायो ने, वे होळी दिवाळी वाट देखे मिठाई री। हाँ न सासू, जण तो वे वांदरा माळ ने माळायो ने वे आसा पाला रा वे माळायो पोयोड़ी आवे ने वे ही लाई दो। हाँ, हाँ, बींदणी, वे ही लेने आ जा। वे माळा लाई दीजे, दीवा लाई दीजे। तो जाऊँ सासू जी, बाजार जाइने आऊँ, हाँ। हाँ, हाँ, जाइने आ। ए भाई, अठे वांदरा माळा मस्त है, हैं? वांदरा माळा ले लो। ओ भाई सा, आ वांदरा माळा कतरा में दीदी? 80 रुपया री एक, ले जाओ। अने भाई सा, आसा पाला री वांदरा माळा है वे? हाँ, है नी, फूलों वाली ने आसा पाला वाली ने हेंग है। भाई सा, दे दो जण पांच वांदरा माळा। मैं वांदरा माळा तो ले ली, हमें दीवा ले लूं झटाझट। सासू जी कई अजे नी आई बींदणी। भाई दिवाळी हूँ देखो बाजार सजायोड़ो जोरदार, लाइटो लगे ने। दीवा अठू ले लूं। हाँ, सासू जी कहता दीवा लीजे रोड माथे, जको अठू ले लूं। दासा, दीवा कोई भाव दीदा? ले जाओ भाई, कतरा सीजे ले जाओ। अरे दासा, मारो तो घणो मोटो घर है, यूं करो, 100 रुपया रा दीवा दे दो थे। मैं वांदरा माळा ले ली, दीवा ले लिया ने रंगोली वास्ते गुलाल ले लूं। हाँ, सासू जी के हाथ रंगोली वणावणी सीजे। वे तो कहे कली वणावो, कली में कुण वणावे? हमें तो गुलाल वणावो मस्त मस्त कलर री। लो, हात कलर री हेंग गुलाल दे दीजो थोड़ी थोड़ी। हाँ, हाँ भाई, दो। भाई जी, कतरा रुपया व्या? 100 रुपया व्या। वाह, वाह, दे दो 100 रुपया। ए भाई, अण ठेला माथे लीधे नी, हैं? ठेला माथे तो 100 रुपया री गुलाल आईगी। अरे, आई सोटो लीधी हो नी, ऊसी दुकाना माथू, हैं? तो 300-400 रुपया कर दे। नी, नी, मैं तो यूं ज करूँ, हदाई अठू ज लूँ। दीवा ही देखो रोड माथे लीधा तो बढ़िया, देखो हस्ता आईगा, 100 रुपया मात्रा दीवा दीधा लाण। पर जाऊँ मैं, सासू जी वाट जोवता वी। तो सासू जी, मैं हेंग सीजो लेन आई गयो। दीवा लाई दिए, गुलाल लाई दी रंगोली बनावा वास्ते, फटाका लाई दिया थोड़ा। अने आसा पाला री वांदरा माळा लेन आई ने, वांदरा माळा लेन आई। थे कहा था सासू जी, बढ़िया है, 80-80 रुपया में एकदम बढ़िया वांदरा माळा दीदी। अरे, मैं तो वटे दुकान माथे मोलाई थी 300 रुपया कीधा, 350 रुपया। जण मैं तुम्हारे लीधी कोनी, तो फिर मैं तुम्हारे वटू लीधी जको। अरे। अरे बीनणी, लाया जको ने हेंग हमें घर सजावो, पछे रंगोली बणावो बेना माथे, लक्ष्मी जी घर में आई। हाँ, हाँ, सासू जी, हमें जाओ तो मैं अबार हेंग रंगोली बीजी बणाई दूं ने हेंग घर सजाऊ रियो। सासू जी, आंखें बंद राखजो। अरे बीनणी, आंखें खोलो, कतरीक दूर बंद राखो? हाँ सासू जी, हमें आंखें खोलो। ए बीनणी, तू तो घर जोर सजायो है। अरे मस्त लागे। अरे मैं तो कहूँ लक्ष्मी जी साक-साक अपोरे घरे आई। एड़ो मस्त घर सजायो ने। अतरा फूल ने, अतरा लेन आया। अरे सासू जी देखियो, अरे अतरी वंदरमाळ है नी, अतरी खाली 300 रुपया री वंदरमाळ है। अरे बीनणी, 300 रुपया लगा तो लगा, मन तो घर मस्त दा आईगो, बढ़िया वियो एकदम। तू रंगोली मोड़ दी। हाँ सासू जी, हालो मैं रंगोली बताऊं, रंगोली मोड़ दी। देखो सासू जी, रंगोली केड़ी बढ़िया बणी। अरे बीनणी, आ रंगोली थू बणाई थू? अरे सासू जी, रंगोली तो मैं ईस बणाई, दूजा कुण बणाई? अरे मैं तो जाणती मारी बीनणी ने कोई बणावणो नी आवे, हैं? अरे एने तो हेंग बणावणो आवे रंगोली ने बीजी ने। अरे सासू जी, मन थे एड़ी मत हमजो, बणावणी तो हेंग आवे। थने ठा है, मने थोड़ो ओजो आवे के मैं क्यो लाई दो स्टिकर ने चिपकाई दो, कुण पाळा करे? अरे बीनणी, ई ओजा नी करना, 12 महीनों में दिवाली आवे एक वारा, जको हेंग बढ़िया करो नी, रंगोली बीजी मोंडो, हमें लक्ष्मी जी सीधा अपोरे घर में आई, रम जम करता। देख बीनणी, हंसता काम करो तो ही करनो, हैं? रियो बळेन करो तो ही करनो, रियो बळेन करो, जणे पटका झटका करो। लक्ष्मी जी केवे के मन आवा री कोई एने खुशी कोनी, ए तो रियो बळेन ही तो काम करे, नी आपो राजी राजी काम करो ने वो करो ने हेंग घर में करो, तो लक्ष्मी जी केवे, देखो मारे आवा री केड़ी जोरू जोरू तैयारियों हाले री अणा घर में, वणा घरे तो मन जाणी ज पड़ी, हैं? कोई मेहमान आए वे ने आपो देखो के कतरी अपोरी तैयारी कर दे ने अपन केड़ा लागे कि भाई आपो गया ने मोरे कतरी खातरी वी है, हैं? एण वास्ते बीनणी आपे लक्ष्मी जी री घणी कोरे हेंग खातिरदारी करा वास्ते अतरो हेंग करो आगे तो लक्ष्मी जी दौड़ ने आपो घर में आई। हाँ, हाँ, सासू जी, हमें हेंग मन ठा पड़ गयो। हैं? अरे, अबके तो थोड़ो लेट हो गयो। हमके दिवाली आई नी, 15 दिन पहला मैं घर साफ करा टूकू। हेंग झकास करूँ, रंगोलियां मोड़नी ने बीजी ने। ए लाऊं कोनी, हेंग मैं हाथ वणाऊं। पछे लक्ष्मी जी देखी के देखो, मारी भगत 15 दिन भी हमारी मेहनत करे, तो लक्ष्मी जी ने तो मारे घर में आवणो ही पड़ी। बीनणी, हमें अठे वण गयो, यूं करो के हमें खाणो वणाई दो, खाणा में बढ़िया वणाई दीजे कोई। सासू जी, यूं करो, थोड़ी लापी वणाई दो, खाटो वणाई दो। हाँ, हाँ, बीनणी, वणा थू, आज तने मना ही कोनी है। लक्ष्मी जी रे भोग रे वास्ते भले तू कोई भी वणा। हाँ, बीनणी, तू भूली नी है, लक्ष्मी जी री पूजा को लेन आई? हाँ, जरा पूजा करनी है, फ्रूट लेन आई है? अरे सासू जी, मैं पूजा पो ने फ्रूट ने सब लेन आई हूँ लक्ष्मी जी री पूजा करा वास्ते। तो शाम रा हेंग घरे ही बैठ ने लक्ष्मी जी री पूजा करो, आरती करो। अरे सासू जी, पूजा रे हाथा तो थने ठा है, रीलो माय बतावे के झाड़ू री पूजा करनी सीजे, मैं तो झाड़ू लेन आई हूँ, झाड़ू भी पूजा करो। हैं, ने के नमक लावणो सीजे, नमक ही लेन आई, हल्दी रो गोंटियो वो ही लाई, के लावणो सीजे, धनतेरस रे दन, दिवाली दन, जे मैं हेंग लेन आई हूँ। हाँ सासू जी, मैं यूं कहूँ के अपोरे एक सोंदी रो सिक्को लाई दो। अरे बीनणी, थू ठा ई से सोंदी रा भाव कोई विया है? अरे सासू जी, विया तो विया, बाकी एक सिक्का मत कोई, ए एक एक बूंद बूंद करतो घड़ो भरी जे, एक एक सिक्को लाओ नी, तो कोई टाइम में अपो कने घणा वेला। अब बीनणी लाई दीजे। लो सा, आप सबों ने दिवाली रा घणा घणा राम राम। आपरे घर में केड़ी जोरों जोरों री तैयारी हाली री है दिवाली री? देखो, मोरे घर में हेंग रंगोली बीजी वण गई है, सब मैं दीवा बीजा सब बाजार लाई दिया हूँ। लो सा, सब जणों ने दिवाली रा घणा घणा राम राम सा।